जय जोहार संगवारी हो, मैं राजा यादव आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, रात 9 बज गे, फिर भी कोकड़ी म आदमी मन के आना जाना कम नहीं होए हे। संगवारी हो, मैं भी रात के घूमे गे और देखिए इतना भीड़ भाड़ रात के 9 बजे भी रहिस हे। सोचो दिन म कितना रहिस होही संगवारी हो। और मोला बहुत अच्छा लगिस, मैं यहाँ आया था। आओ संगी हो, आप मन ला भी दिखाऊँ यहाँ के नज़ारा रात के 9 बजे। संगवारी हो, पंडाल के हरे और अभी मस्त खाली हवे, तो मैं घूमे आ गया। फिर भी बाहर बाहर से आदमी मन आए हैं, खाना रहना सब हवे, तो आदमी मन ह 2 दिन, 3 दिन, संगवारी हो, रात के समय है और देख सकथा आप मन, आदमी कत्ता कन है। मोला देख के बहुत अच्छा लगिस और बहुत अच्छा लगिस। मैं रात के यहाँ आया और संगवारी हो, ये वीआईपी मन बर अलग से VIP seat, VIP seat. और ये ओम नमः शिवाय। और बोलो, और बोलो, ओम नमः शिवाय। वाह, वेरी गुड, वेरी गुड। हो गया, हो गया। चलो, उधर जाएंगे जी, उधर जाएंगे बेटे, चलो। संगवारी हो, स्टेज ह कतेक सुंदर सजे हवय, बहुत अच्छा लगिस देख के। चलो संगवारी हो, और आगे आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, यहाँ आके बहुत मन ला शांति मिलिस। आदमी मन ह दूर दूर से आए हवय और भक्ति भावना में डूबे हवय। ओमन के भक्ति ल देख के और ही अच्छा लगिस ये जगह म आके। संगवारी हो, यहाँ व्यवस्था हे त सब आदमी मन ह 2 दिन, 3 दिन, हफ्ता भर रुके रुके हे और बहुत ही अच्छा नज़ारा और अच्छा लगत हे मोला देख के। माता पार्वती का कहत हे, आओ आप मन ला सुनाओ। तुमको ना देखूं तो याद आने लगे, तुमको ना देखूं तो याद आने लगे, ओ डमरू वाले तेरी याद आने लगे, ओ डमरू वाले तेरी याद आने लगे। तुमको ना देखूं तो रुलाने लगे, तुमको ना देखूं तो रुलाने लगे, ओ डमरू वाले तेरी याद आने लगे। आप ये दिल देख लो एक बार। बहुत बढ़िया। हर हर महादेव। कब आही आपके पिक्चर दा? एल्बम जो हो रही थे, कब आही? संगवारी हो, जगह जगह ठीक। कीर्तन धन्यवाद। देख के बहुत अच्छा लगिस। और यहाँ बहुत अच्छा अद्भुत नज़ारा, सब आदमी बाहरी बाहरी से आके और छत्तीसगढ़ के भी आके भजन कीर्तन म लीन। रात म एक अच्छा मनोरंजन होथे संगवारी हो। आओ चलो आओ, आप दिखात हँव आप मन ला। संगवारी हो, सब झिन ला देख के मोरो मन होइस कुछ गाना गावा, तो चलो आप मन ला सुनात हँव मोर एक बढ़िया सा सॉन्ग। भोले मोर महिमा, ओ भोले तोर महिमा गावंव मैं दीवाना, भोले तोर महिमा सुने जमाना, भोले तोर महिमा सुने जमाना, भोले तोर महिमा गावंव मैं दीवाना, भोले तोर महिमा सुने जमाना, भोले तोर महिमा सुने जमाना। संगवारी हो, ए मेर कतेक अच्छा व्यवस्था है। कोई बिस्कुट, कोई चाय लेके जगह जगह बांटत हे और खाना पीना भी करत हे। बहुत अच्छा व्यवस्था हे संगवारी हो, आप मन सब आओ कोकड़ी।